लो माँ, हम ई घर में ना रहे। ई घर में खाली अनपढ़ गंवार लोग रहेला। काहे का भइल बेटी? रोज सुबह 9-10 बजे हमार सास हमरा के नींद से जगा देवेली आ कहली कि घड़ी देखो तो कोई बजता। ई लोग इतना अनपढ़ बा कि ई लोग के घड़ियो देखे ना आवेला। बबुओ तोर मेहरारू नो दिन भर फोन पर लागो रहेले, दिन भर फोन पर बतियाई आ जब बतिया ली तब आके हमरा से लड़ी। जानते रे माई ओकर 7 गो बहिन बारी सन, तो 7 गोरी से पहले फोन पर बतिया के प्रशिक्षण लेवेले आ ओकरा बाद तोरा पर लागू करेले। तो फाइनली मेरा भी गूगल एडसेंस आ चुका है और ये पॉसिबल हो चुका है बस आपका प्यार और आपका सपोर्ट के कारण। ये करीब 15 से 20 दिन के मेरे घर पे पोस्टमैन के द्वारा आया था। तो ये आपका प्यार है और आपका सपोर्ट है। तो चलिए आप ऐसे ही मुझे प्यार सपोर्ट करते रहे और मेरे वीडियो को देखकर एंजॉय कीजिए। बाय बाय। डार्लिंग डार्लिंग तने एक गिलास पानी लिया वो। हाँ हाँ आ गई नहीं ली। अच्छा एगो बात बताई, हमने के शादी भइला 10 साल हो गई। जब से हमरा से शादी क के ले आइल बनी तब से रउआ हमरा के सिर्फ बाबू सोना जादू टोना ये कह के बुलाए नहीं, हमार नाम धो के काहे ना बुलाए नहीं। देखा आदमी के कुछ मजबूरी बा जवना के वजह से इस शब्द के उच्चारण करे के पड़ता, न तो हमरो श्रद्धा बा कि तहार नाम धरत। का मजबूरी बा? बात ई बा कि जब से तहरा से शादी भइल बा तहार नामे भोर पर आ गइल बा हमरा। काहे ऐसे हंसत रुकनिया? पगला उगला गइलू का? ना मम्मी जी एगो बात याद आ गइल। का? हम शादी क के नहीं नु तो हम सोचनी कि हमार सास कितना सीधा बारी। तो हम सीधा नहीं की का? सीधा बनी लेकिन जलेबी नहीं यार। रउआ काहे हंसे लगनी? जब तू हमरा घरे आए रहलू तो हम तारा के देखनी तो सोचनी कि कितना दिल के साफ हमर पतो बिया। तो हम साफ दिल के नहीं की का? तहार दिल साफ बा लेकिन कोयला नहीं। और ए जीजा जी हमरा के 1000 रुपया दी ना। 1000 रुपये का है? हमरा नु एगो कुर्ती बहुते पसंद आ गइल बा आ खरीदे के बा। अरे ई का दी है पैसा? ई तो खुद भीख मांगा बाड़े आ 2 साल से खुद फाटल काछा पहनता रहे। निकामा कहीं के। हेलो तू चल गइल बारू नु त हमर मन नहीं के लागत। काहे? रउआ तो हमरा से लड़त रहनी, कहनी कि हमरा कोनो फर्क ना पड़ी, जा तू नहीं है रहू। हम अपने मन से तरह से ना लड़नी, हम तरह से बहुत प्यार करेनी। उ त हमर माई सिखा देवेले ऐसे तरह से लड़ लेवेनी। अब से माईयो सिखाई नु त हम तरह से ना लड़म। तू आ जा। अच्छा ऐसन बात बा, ठीक बा हम आ जातानी। ठीक बा। अब का भइल बाबू? आवतिया अब हमनी के कोनो काम ना करे के पड़ी। चलो तनी झूठे न बोले के पड़ल, मान गइल नु। बाप रे बाप खटत खटत हमार हालत खराब बा। तरह से बार बार कहे नी कि भीड़ के दिन में ओकरा से लड़ाई मत करो, सब काम हमरे करे के पड़ जाला। हेलो हाँ हेलो। हम सब सुन लेनी कि रउआ दोनों जना माई बेटा मिल के का प्लान बनाओ तनी लोगी। अब तो और 6 महीना ना आएम, रही लोगी अब।